कि अगे माई टूटल कासाइल जुटाता नइखे कि अगे माई टूटल कासाइल जुटाता नइखे दिलवा टूटल जे बहला से जुटाता नइखे दिलवा टूटल जे बहला से जुटाता नइखे कि अगे माई टूटल कासाइल जुटाता नइखे कि अगे माई टूटल कासाइल जुटाता नइखे दिलवा टूटल जे बालमा से जुटाता नइखे दिलवा टूटल जे बालमा से जुटाता नइखे कि हमारो बालमुआ साखी मुहावा फूलाइले रुसल बाड़े रातो ही से खाना नहीं खाइले हमारो साजनवा साखी मुहावा फूलाइले रुसल बाड़े रातो ही से खाना नहीं खाइले काबो पलंग पर हमारा कूदता नइखे तकाबो पलंग पर हमारा सुतता नइखे दिलवा टूटल जे बालमा से जुटाता नइखे दिलवा टूटल जे बालमा से जुटाता नइखे कि दाल भात भुंजिया बनैली ताराकारी तैयो प्रकाश पिया देलन हमारा गारी दाल भात चरौरी और बनैली ताराकारी सुगनो देवरवा हमारा देवे रोजगारी त हमारा दिलवा के दर्द बुझता नइखे त हमारा दिलवा के दर्द बुझता नइखे दिलवा टूटल जे बहलमा से जुटाता नइखे कि दिलवा टूटल जे बहलमा से जुटाता नइखे। ये मेरा चैनल ओम प्रकाश अकेला ऑफिशियल है। इस चैनल को सब्सक्राइब करें तो कहे थे कि हमारे ना चैनल है जी आज दिल टूट गए है बलम जिस सब्सक्राइब कर दिया लाइक कर दिया सबके।